तुम क्या, तुम्हारे बाप भी आ जाएंगे तो सामने ठहरूंगा मैं इंशाअल्लाह ताला। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरे मुअज़्ज़ज़ नाज़रीन व सामईन, ये धमकियाँ और ये खौफ दिलाने के हथकंडे कोई नई बात नहीं है। इस्लाम की तारीख़ हमेशा से कुर्बानियों की तारीख़ रही है। इस्लाम की तारीख़ हमेशा से सब्र व अज़ीमत की तारीख़ रही है, और इस्लाम की तारीख़ इस बात की गवाह है कि ये दीन इन धमकियों और खौफ के आगे कभी नहीं झुकता। कुरान करीम ने हमें वाज़ेह पैगाम दिया है, अल्लज़ीना क़ाल लहुमुन्नास इन्नन्नास क़द जमअू लकुम फ़ख़शौहुम फ़ज़ादहुम ईमाना वक़ालू हस्बुनल्लाहु व निअमल वकील। कि जब मदीना के अंदर कुछ लोग मुसलमानों से और सहाबाए किराम से कहने लगे कि ऐ मुसलमानों, कुफ़ार और मुशरिकीन हमराउल असद के मकाम पर तुम पर हमला करने के लिए जमा हो गए हैं, तुम्हारे खिलाफ साजिशें रच रहे हैं, तो तुम उनसे डरो। ये सुनकर मुसलमानों के और सहाबाए किराम के ईमान के अंदर और इजाफा हो गया, उनका ईमान और उरूज पर पहुंच गया, और कहने लगे हस्बुनल्लाहु व निअमल वकील, हस्बुनल्लाहु व निअमल वकील, कि अल्लाह हमारे लिए काफ़ी है, अल्लाह हमारे लिए काफ़ी है, और वो बेहतरीन कारसाज है, बेहतरीन कारसाज है। यही ईमान बदर के मैदान में 313 सहाबा किराम को 1000 के मुकाबले में खड़ा कर देता है। यही ईमान उहुद के मैदान में जख्मों से चूर सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन को सब्र व अज़ीमत सिखाता है। और यही ईमान करबला के मैदान में हज़रत इमाम हुसैन और उनके साथियों को जाम शहादत पीने पर राज़ी करता है। इसलिए कि मुसलमानों का ये दिल हमेशा डर और खौफ से खाली रहता है, इसलिए कि मुसलमानों का ये दिल बदर की गैरत से रोशन है, मुसलमानों का ये दिल उहुद के सब्र व अज़ीमत से मुनव्वर है, और मुसलमानों का ये दिल करबला के खून से सींचा गया है। ये धमकियां और ये खौफ दिलाने के हथकंडे कोई नई बात नहीं है, बल्कि हर दौर के अंदर, हर जमाने के अंदर हक बोलने वालों को धमकियां दी गई, हक बोलने वालों के खिलाफ साजिशें रची गई, हक बोलने वालों के ऊपर हमले किए गए, और हक बोलने वालों को जान से मारने की कोशिश की गई। लेकिन कुरान मजीद ने हमें वाज़ेह पैगाम दिया। कुरान मजीद कहता है, वकुल जाअल हक वज़हक़ल बातिल इन्नल बातिल कान ज़हूक़ा, कि ऐ नबी कह दीजिए कि हक आ गया, बातिल मिट गया, और बातिल तो मिटने ही वाला है। तो आज हमारे इस मुल्क के अंदर जो लोग हक बोलते हैं, जो लोग हक की आवाज को बुलंद करते हैं, और जो लोग उम्मत मुस्लिमा की इज्जत और तौक़ीर के लिए खड़े होते हैं, और जो लोग उम्मत मुस्लिमा की माँ और बहनों की इज्जत और नामूस की हिफाजत की बात करते हैं, तो उनके खिलाफ साजिशें रची जाती हैं, उनको धमकियां दी जाती हैं, और उनके ऊपर हमले किए जाते हैं, उनको जान से मारने की कोशिश की जाती है। लेकिन ए हमला करने वालों और ए धमकी देने वालों, आतंकवादियों, न तुम्हारी ये कभी धमकी कामयाब होंगी, न तुम्हारे ये हमले कभी कामयाब होंगे, और न तुम्हारी ये साजिशें कभी कामयाब होंगी इंशाअल्लाह। क्यों? इसलिए कि उनका ये दिल बदर से जुड़ा हुआ है, उनका ये दिल उहुद से जुड़ा हुआ है, उनका ये दिल करबला के खून से जुड़ा हुआ है, करबला के मैदान से जुड़ा हुआ है। बस मुसलमानों से एक दरखास्त है, मुसलमानों से एक रिक्वेस्ट है, और हमारे ऊपर ये फर्ज भी है कि हम ऐसे बेबाक, बहादुर और निडर और हुकूमत की आंखों में आंखें डालकर दंदा शिकन जवाब देने वाले निडर और बेखौफ रहनुमाओं और कायदीन व अमायदीन का हम साथ दें, उनके शाना बशाना खड़े हों, और उनकी कामयाबी के लिए हम दुआ करें, इसलिए कि ये तो हमारे हक की आवाज़ है। तो अब आइए नाज़रीन किराम, हम ऐसे बेबाक, बेखौफ, दिलेर, बहादुर, निडर और जालिम हुक्मरां की हुकूमत की आंखों में आंखें डालकर दंदा शिकन जवाब देने वाले कायदे और रहनुमा बैरिस्टर जनाब असदुद्दीन ओवैसी साहब के हम उस जवाब को सुनते हैं जो उन्होंने धमकी देने वालों को दिया है। तुम्हारे बाप भी आ जाएंगे तो सामने ठहरूंगा मैं इंशाअल्लाह ताला। मैं उन लोगों से कहना चाह रहा हूं जो मुझे धमकियां दे रहे हैं, एक बात याद रखो, मैं जिस दीन पर चलता हूं ना, मैं उनसे मुखातिब हूं। मैं जिस दीन पर चलता हूं ना, मेरे को ये दीन ऐसा चमन में चल के नहीं मिला। मेरे को
یہ دین میرے کو بادشاہ کے محلوں سے نہیں ملا، میرے کو یہ دین مجھے نرم نرم قالین سے چل کر نہیں ملا، میرے کو یہ دین مجھے ملا تو بدر اور حنین سے ملا، یہ دین مجھے ملا تو احد سے ملا، یہ دین اگر مجھے ملا تو کربلا سے ملا۔ اس دین کی بنیادوں میں عباس علمبردار کا خون ہے ظالموں۔ تم مجھے جانتے نہیں، تم میرے دین کو نہیں جانتے۔ مار دیں گے رے، تو مارنا چاہے مار لے، میرا وقت نہیں ہے تو نہیں مروں گا، وقت ہے تو برابر مروں گا۔ تم کیا مار دیں گے؟ مار دیں گے۔ ارے ظالموں، قرآن میں اللہ لکھ رہا ہے کلو نفس ذائقۃ الموت، اور میں ان شیطانی طاقتوں سے کہہ رہا ہوں جو بولے مار دیں گے۔ ایک بات یاد رکھو، میں کوئی مرغی کا بچہ نہیں ہوں، ایک بات یاد رکھو، مرغی کا بچہ نہیں ہوں۔ بات کے حالات تم جانو، پھر میں اتنا آسانی سے جانے والا نہیں ہوں، پیٹھ نہیں دکھاؤں گا انشاءاللہ تعالی۔ تم کیا، تمہارے باپ بھی آ جائیں گے تو سامنے ٹھہروں گا میں انشاءاللہ تعالی۔ مگر یاد رکھو، مومن فنا نہیں ہوتا، مومن فنا نہیں ہوتا۔ اب کیسے نہیں ہوتا؟ موت کیا ہے؟ زندگی اور موت ایک حقیقت ہے نا؟ زندگی اور موت کے درمیان میں حجاب ہے۔ تو ایک گھر سے دوسرے گھر کو جائیں گے آپ، تو فنا کیسے ہوئے؟ ایک گھر سے دوسرے گھر کو جا رہے آپ اور ہم، تو فنا کہاں سے ہوئے؟ تم فنا ہو جاؤ گے، ہم فنا نہیں ہوں گے انشاءاللہ تعالی۔ تمہاری نسلیں فنا ہو جائیں گے، ہم فنا نہیں ہوں گے۔ ہم ایک گھر سے دوسرے گھر کو منتقل ہوتے۔ مستدراک ایک حدیث کی مشہور کتاب ہے۔ عمر بن عبدالعزیز رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں کہ آخرت کی زندگی کی تیاری کرو، مومن فنا نہیں ہوتا، وہ ایک گھر سے دوسرے گھر کو جاتا، ایک گھر سے دوسرے گھر کو جاتا ہے۔ تو موت سے ڈرنا نہیں ہے، مگر ڈرنا اس بات سے کہ موت کے بعد کیا ہوگا۔ جب خبر میں جائیں گے، جب حساب کتاب ہوگا، جب پوچھا جائے گا، جب تم سے اور ہم سے پوچھا جائے گا، اور انشاءاللہ تعالی جب ہم کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا چہرے مبارک دکھا جائے گا تو ہم پکار کر کہیں گے یہ میرے آقا ہیں انشاءاللہ، میں ان کا امتی ہوں، یہ محمد صلی اللہ علیہ وسلم ہے۔ ہم ایک گھر سے دوسرے گھر کو منتقل ہوتے۔ مارنا ہے مارو، کیا کرنا ہے کرو۔ تم زہر دے کے مارے انہوں شہید ہو گئے، تم زہر دے کے مارے انہوں شہید ہو گئے، تم 2 فیٹ کے سے گولی مارے وہ شہید ہو گئے۔ اور شہید تو قرآن میں اللہ بول رہا ہے ان کو مردہ مت کہو، تم جب مرو گے تم مردہ رہو گے انشاءاللہ، تم جب مرو گے تم مردہ ہوگے، میں مردہ نہیں رہوں گا، میں مومن ہوں، گھر تبدیل کروں گا۔ کسی ایک شاعر نے ایک اچھا شعر کہا تھا، میری زندگی کا مقصد تیری دین کی سرفرازی، میری زندگی کا مقصد تیرے دین کی سرفرازی، میں اسی لیے مسلمان، میں اسی لیے نمازی، میری زندگی کا مقصد تیری دین کی سرفرازی، میں اسی لیے مسلمان، میں اسی لیے نمازی۔ کسی ایک عاشق رسول نے بڑا اچھا کہا موت خبر کے بارے میں، کفن کے بارے میں۔ اب میں ان ظالموں سے کہہ رہا ہوں کہ پس مردن فرشتوں نے جو تلاشی لی تو بھلا کیا نکلا؟ پس مردن فرشتوں نے جو تلاشی لی تو کیا نکلا؟ فقط ایک دل کے گوشے سے خیال مصطفیٰ نکلا۔ پس مردن فرشتوں نے جو تلاشی لی تو بھلا کیا نکلا؟ فقط ایک دل کے گوشے سے خیال مصطفیٰ نکلا۔ یہی ہوگا میرے سے بھی انشاءاللہ، ہم تمام سے ہی ہوگا انشاءاللہ تعالیٰ۔ پس مردن فرشتوں نے تلاشی لی تو کیا نکلا؟ فقط ایک دل کے حصے سے خیال مصطفیٰ نکلا۔ میرے بھائی، یہ ہماری پہچان ہے، اور یہ ظالم جانتے نہیں، یہ مردہ لوگ ہیں، یہ جانتے نہیں۔ ایک صحابی رسول تھے ابو سعید خثیمہ رضی اللہ تعالیٰ عنہ، ضعیف ہیں، بیٹا بدر میں شہید ہو گیا،
अहद की जंग है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जाकर अर्ज़ करते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप मेरे लिए दुआ करिए। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूछते हैं क्या दुआ करना चाहिए? तो बोले रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ करिए कि मैं अहद के जिहाद में शरीक हो सकूं और मुझे अल्लाह शहादत दे दे। और बोलते हैं कि जब जंग बदर हो रही थी तो मेरे और बेटे में ये बहस हुई कि मैं जाऊंगा, तो हम दोनों ने ड्रॉ किया, खुरा किया। बेटे का नाम उठा, बेटा शहीद हो गया अल्हम्दुलिल्लाह। और कहते एक ज़ईफ बाप कहता है रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मैंने रात में अपने बेटे को ख्वाब में देखा जन्नत में, और कह रहा अब्बा जान जल्दी आओ मैं आपका इंतजार कर रहा हूं। अरे जालिमों, हमको इस्लाम ऐसे मिला। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनके लिए दुआ करते हैं, वो शहीद हो जाते हैं। हाज़रीन किराम, इसी तरह के दीनी और दुनियावी बयानात और तारीख़ी मालूमात और मसाइल जानने के लिए हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ज़रूर दबाएं ताकि आने वाली हर वीडियो का नोटिफिकेशन आप तक पहले पहुँचे। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।